बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। माण्हू सभिनी सुणा पखी सभिनी हंच, कंहिं कंहिं माण्हू मंझ अचे बुअ बहार अची। सनतरक़ी पसंद पार्टी जो मरकज़ी अॻवाण ऐं प्यारो दोस्त प्यारो शबीरमगसी अव्हां खां असां खां समूरी सिंध जे प्रियनि प्यारनि दोस्तनि खां अज़ीज़नि खां माइटनि मिटनि खां हमेशा हमेशा समूरी सिंध खां अॼु हू विछड़ी वियो आहे। पर यकीन नथो अचे त को शबीरमगसी जाखोड़ी क़िरदार इंसान दोस्त को सिंध खां विछड़ियो हुजे। असीं अॼु पंहिंजे प्रोग्राम फेसबुक लाइव सलामत ऑडियो लाइव जे थ्रू सलामत सत समेत समूरी सिंध सां सनतरक़ी पसंद पार्टी जे सरवाण मरकज़ी अॻवाणनि ऐं कारकुननि सां असीं अॼु जे अहिड़े गहरे ॾुख ऐं ग़म में बराबर जा शरीक आहियूं। अल्लाह साईं जे दर अॻियां रब पाक जे दर अॻियां दुआ जा तलबगार आहियूं त प्यारे दोस्त शबीरमगसी खे जन्नतुल फिरदौस में जाइ नसीब करे ऐं पोइरनि खे माइटनि मिटनि अज़ीज़नि दोस्तनि ऐं प्रियनि प्यारनि साथियुनि खे सब्र व तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन। महिरबानी सभिनी दोस्तनि जी, सभिनी प्यारनि प्यारनि दोस्तनि जी महिरबानी। अॼु को असांजे फेसबुक लाइव प्रोग्राम सिन सलामत आवाम वादो ऑडियो लाइव प्रोग्राम में असीं पंहिंजे प्यारे दोस्त शबीरमगसी खे भेटा पेश करण लाइ हिन वक़्तु हिकु भेरो वरी ॿीहर असीं लाइव थिया आहियूं। नेट प्रॉब्लम जे करे, नेट इशू जे करे शेर ज़मान बिजरानी लिखनि पिया अल्लाह पाक अदा शबीरमगसी जन्नतुल मुक़ाम अता फ़रमाए। अवां समेत पार्टी जे सरबराह मोहतरम डॉक्टर क़ादिर मगसी ऐं मरकज़ी अॻवान समेत सभिनी दोस्तनि ऐं पोइरनि खे सब्र जो तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन। शेर ज़मान बिजरानी माजिद चांडियूं लिखनि पिया अफ़सोस ओस्मान पंवर जॉइन करे चुका आहिनि। वरी महिरबानी सभिनी दोस्तनि जी। अॼु की असां पंहिंजे ऑडियो लाइव प्रोग्राम में प्यारे शबीरमगसी जे यादि में जेका भेटा पेश कंदासीं ऐं जेका करे रहिया आहियूं, असांजो प्रोग्राम जारी ऐं सारी आहे जंहिंमें सिंध जे भलोड़ शाइरनि जी शाइरी, सिंध जे बहितरीन फ़नकारनि जे आवाज़ में ॿ टे कलाम असीं ज़रूरु मैंशन कंदासीं प्यारे शबीरमगसी खे भेटा ॾियण जे लाइ। पहिरियों कलाम असांजो हूंदो सरमत सिंधी जो। जॾहिं हिन दुनिया मां गुज़ारे वेंदासीं, जॾहिं हिन दुनिया मां गुज़ारे वेंदासीं, घणनि खे असां बि रुआरे वेंदासीं। अचो त पाण गॾिजी पहिरीं इहो कलाम ॿुधूं था सरमत सिंधी जे आवाज़ में। सफ़र
महिरबानी शेर ज़मान बिजरानी लिखनि पिया बिल्कुलु अदा
सादिक फ़क़ीर जी यादि में उन जे आवाज़ शबीरमगसी जी यादि में उनखे भेटा ॾियण जी कोशिशि कंदासीं। मरहूम सादिक फ़क़ीर जे आवाज़ में अचो त पाण सादिक फ़क़ीर खे ॿुधूं।
जंहिंखे मौत जहिड़ो विछोड़ो असां खां धार नथो करे सघे। वस्ती वस्ती नगरी नगरी गीत असांजी गूंज कई। चांडरोकीअ में जंग वॻो थे, रात ॾींहं जो पूर हुयो। दरिया दरिया हुन जो मन हो, सहरा सहरा नेण हुया। पल जो पांधीअड़ो आयो, वञणो हुनखे दूर हुयो।